सुन ना मुक्ता भाई, तोर ममा गाँव के मड़ई कब हे? तोला कार बताओं बे, मोर ममा गाँव के मड़ई कब हे तेला? काही नहीं मुक्ता भाई, मड़ई घूमबो कहत हे रे। साले छेछड़ा, ते मड़ई घूमे थोड़े जाथस बे, ते उहाँ टूरी मन ला लाइन मारे बर जाथस। अरे मुक्ता, ते तो ऐसे बोलत हस बे, जानो मानो ते उहाँ सेव बूंदी खाए जाथस। अरे भैंसा, ते मोर कोती हस धुन एकर कोती हस? अरे मुक्ता भाई, मैं नियाल गोठियात हंव। बता दे न बिचारा ला, आज मड़ई हे तेला। अरे भैंसा, ते नहीं जानस, मैं जे टूरी लाइन मारथंव, साला उही पटा देथे। अरे यार मुक्ता, तोर से टूरी नहीं पटे त देखमरी मत मारना यार। काबर नहीं मरहूं बे, काबर नहीं मरहूं? साले गांव मोर ममा के, टूरी मोर ममा गांव के, अउ ते लाइन मारबे बे। ले रे भाई मुक्ता, ते जे टूरी ल देखबे, ते टूरी ल मैं नहीं देखंव, बस हो गे खुश। अउ सारा उहाँ जाके बाद ते बदल जाबे ता? नहीं बदलंव रे भाई। खा तो कसम। तोर दाई कसम। अरे सारा, मोर दाई कसम खाथस बे, तोर दाई कसम खा ना बे। ले ना भाई मुक्ता, मान जा, तोर दाई हो चाहे ओकर दाई, दोनों एके बात आय। अरे बेटा भैंसा, कैसे ओकर दाई मोर दाई हो जाही बे साले, मोर बाप ओकर घर में जाही त चलही का? अरे भाई, तुही मन निपटा यार, मैं नहीं जानंव कहीं ला। ले ना भाई मुक्ता, बता ना यार, तोर ममा गाँव के मड़ई कब हे? अरे सारा जी छुट्टा, मड़ई आजे हरे, तभे तो हमन सज धज के जात हन बे। या, तो उही पहिली नहीं बताते यार, मैं तैयार होके आतेंव। अरे सारा बइहा, तैयार तो हस बे, अउ कतना तैयार होबे साला? अरे भाई, एक ठा नवा कुर्ता पहिनतेंव, अनुज शर्मा वाला। अरे साला हो, जल्दी बात करा, नहीं तो टूरा मन ह टूरी मन ला सेट कर देही साला हो। तहन काला लाइन मारहूं, कुतिया ला? ले चलो तो भाई। देख बे राजा, मैं तो पहिली चेता के लेगत हंव, कहूं ते मोर पसंद के टूरी लाइन मारबे ना, त ठीक नहीं होही बेटा। हाँ भाई मुक्ता, ते टेंशन मत ले, ते जे टूरी लाइन मारबे ना, तेला मैं देखंव तक नहीं। चलो रे बेटा हो, अउ कतना बेला गोठियात रहू। अरे यार, इहाँ तो एक से एक माल हे भाई, कति लाइन मारों समझ नहीं आथे। ए देख, ए लाइन मारा सारा शुरू हो गे। अरे यार राजा, बने तो कहिथे, थोकन तो धीर धर ले। साला एकदम से टूटे पड़त हस। अरे सारा हो, तुमन का जानहू, जमाना 5G के स्पीड से चलत हे, अउ तुमन 2G मत के हो, तेकर से सारा हो तुमन कुंवारा रहिथव। अरे जी परहिन रुक ना रे। अरे सउत रुक कहत हंव, सुनत नहीं हस का रे? या मोला चिल्लायस का सुखड़ी? त अउ कोला चिल्लाहूं रे? त बता ना बहिनी, का होगे? अरे जी परहिन, आज तो ते भक्कम सुंदर दिखत हस रे। का बात करत हस बहिनी? या सही गोठियात हंव बहिनी, ते तो बहुत खूबसूरत दिखत हस। अरे, त आज दू चार झन टूरा मन प्रपोज थोड़े कर दिही रे। दू चार झन, पूरा मड़ई भर के टूरा तोर पर कूद दिही तइसे लागत हे। अरे राजा, ते साइड हट बे, मोला ओ टूरी ल प्रपोज करना हे। अच्छा, इही टूरी रे? हव बे, साइड हट। दिन दहाड़े सारा अंगरी देखावत हस, मार खवाबे का? ले भाई मुक्ता, ते लाइन मार, हमन ओती ला घूम के आवत हन। चल रे भैंसा। अरे जी परहिन, पीछू मुड़क के देख तो रे, एक झन टूरा तोला नटेर नटेर के देखत हे। अच्छा, भड़वा बने दिखत हवय। अरे जी परहिन, मोला त लागत हे, ओ टूरा तोला प्रपोज कर दिही। ए टूरी, एती आ तो। अरे सुखड़ी, ये भड़वा त मोला बोलावत हे, कैसे करंव? जा ना रे, पहिली रोगहा का कहत तेला त सुन। अउ का कही रोगहा, मैं तोर से मया करथंव कही। जा न त हव कहि देबे, मड़ई खर्चा निकल जाही अउ का। काय रे टूरा? ए वो, तोर का नाम हे? मोर नाम जी परहिन हे रे। जी परहिन, यहा का नाम हे ददा? का होगे रे, बता ना, काबर बोलाय हस? ते अब्बड़ सुग्घर हस वो, तेकर सेती मोला तोर से मया होगे। I love you. एक कन रुकबे हैं। अरे सुखड़ी, ओ रोगहा त मोला प्रपोज करत हे रे। त का होगे रे, हाँ कहि दे ना, रोगहा ल नहीं छोड़बो। दिन भर ओकरे पैसा खाबो पीबो। अच्छा, अउ रात कुन मिल कही त? रात के बात ला रात में देखबो रे सउत, तोला का हे, जा हाँ कहि ना। तहूँ भक्कम सुंदर दिखत हस रे, I love you to. अरे वाह, मोर से टूरी पट गे, यस। अरे टूरा, तोला का होगे रे, मिर्गी आथे का तोला? खुशी में वो टूरी, तोर जैसे टूरी मोर से पट गे ना, तेकर सेती मोला खुशी होगे, जाने, अउ कहीं बात नो हे। त सुखा सुखा मया करबे टूरा, कहीं खवात पियात नहीं? अरे जानेमन, ते जेला कहिबे तेला खवाहूँ, ते चल तो पहिली। कहाँ रे? निपोरिन मेला में, अउ कहाँ? त सुन ना रे, मोर एक झन संगवारी घलक हे, उही ल बुला लेंव? बुला ले, बुला ले, वैसे भी मोर दू झन अउ संगवारी हे। अरे सुखड़ी आ रे। अरे मुक्ता, का होइस बे, लड़की पट गे का रे? थारा भाई मुक्ता लड़की सेट कर लिया बे। डार्लिंग जी परहिन, एमन मोर संगवारी हे। हाय। अरे भैंसा, ये सारा अतना सुंदर टूरी कैसे पटा लिस रे? मैं का जानंव बे, मैं तो तोरे संग हंव। सुन ना राजा भाई, का होगे बे? वो सादा वाली टूरी ल देख ना बे, ओला मैं पटा लेंव का? अबे वो टूरी ल देख, वो कतना पतला हे, साला भैंसा, ते ओकर ऊपर चघबे ना त ओकर पोटा फटका जाही। अउ वैसे भी कोन जनी ओकर में पोटा होही कि नहीं, एकदम सुखड़ी हवय। जी परहिन डार्लिंग, ए ले पिज्जा खा। अच्छा लागत ना रे सुखड़ी? हव बहिनी जी परहिन, अच्छा लागत रे, खा ना। अरे सारा, तोर ममा गाँव के मड़ई में खाली टूरी मन ला खवाबे बे, हमन ला कुछ खवाबे कि नहीं? अरे सारा, मड़ई में ते जुच्छा हस का, कहीं पैसा धर के नहीं आय हस का? अरे यार, तोर सेटिंग मन ला खवात हस, हमन ला थोकन खवा ना। हव भाई मुक्ता, बहुत भूख लागत हे यार, खवा ना। अबे भैंसा, अगर तोला खवाहूँ ना त पूरा मेला के खउहा कम पड़ही। ले बेटा, गाँव में चल तब बताहूँ। मुक्ता, मजा आ गे, आज तो मोर पेट भर गे। अरे सारा, का करे बे, ओ टूरी पेट भर गे कहत हे। अरे भैंसा, पिज्जा में पेट भर गे कहत रे। अच्छा त जी परहिन डार्लिंग, अउ कहीं खाबे का? नहीं, मोर पेट भर गे, मैं कन घर लात हूँ। ले ठीक हे, लेकिन जल्दी आबे हैं, मैं तोला अगोरत हूँ। चल रे सुखड़ी, का देखत हस? रुक ना जी परहिन, दो भैंसा टूरा मोला इशारा करत हे, कन काबर ते। अरे वो तो कर मोटा हे रे। भौजी तोर ऊपर हपट के गिरही ते मर जाबे, चल निकल यहाँ ले। चुप रे बेसिया, तोला डौका मिल गे त ते खुश हो गे, अब मोला, मोर का होही? ले रे सउत, झपा जा। अरे भैंसा, ओ टूरी इशारा काबर करत हस बे, साला मार खवाबे का? अबे तुंहर काम हो गे ना, अब चलो, अब महूँ सेटिंग करन दे। चल रे राजा भाई, अब हमला का हे, अब ओ टूरी काले लकठा हे, तेला हमन काय करबो? ए टूरी, तोर का नाम हे? मोर नाम सुखड़ी हे रे। अउ तोर का नाम हे गा? मोर नाम भैंसा। ओ दिखत हस, घर भर के खाना तिही खाथस का रे? अउ तेहा सात जनम ला उपासे हस का ओ? नहीं रे, मैं अपन शरीर ला मेंटेन करके रखे हंव, मेंटेन करके। त हदरहीन पिज्जा कैसे बोजत रहे? अरे भड़वा, का गोठियात हस, सीधा सीधा बोल, एती ओती बात ला मत कर। अच्छा ठीक हे, सुन ना, मोला तोर से प्यार होगे। महूँ तोर से प्यार होगे रे। त सुन ना रे भैंसा, तोर संगवारी ह मोर संगवारी ला रंग बिरंग के खवाइस हे, ते मोला का खवाबे रे? ते जेला कहिबे ना तेला खवाहूँ, ते टेंशन मत ले, मैं बहुत पैसा वाला हूँ। अच्छा, त चल ना, मोला चिकन खवा ना। अरे भैंसा, ते पैसा नइ कहत हे रे, त ए टुरी लेग पीस कहाँ खवात हस? अरे भाई राजा, ये टुरी मोर संग सेटिंग होगे। अबे का बकत हस? ओ टुरी तोर संग सेटिंग कैसे होगे? अबे ठीक से देख, अंधरी होही। चुप बे साला हो, मोर का होगे बे, सेटिंग नहीं कर सकूं बे। अबे राजा, साइड हट रे। अरे मोटू, तोर सेटिंग अउ मोर सेटिंग, दुनों संगवारी रे, दुनों कोई रात कन मिले बर जाबो हई। त सारा हो, मैं का करहूँ बे? रखवारी। सारा हो, मोर चौकीदार बना के रख दे हो। साला हो, तुमन सेटिंग कर रहे हो, मैं कोई पटाए तक नहीं हूँ। त सारा हर साल तो तिही सेटिंग करथस बे, एक साल नहीं होई त का होगे? ले ठीक हे बे, रखवारी करहूँ, टेंशन मत लो। अरे मोटू जा, तोर सेटिंग ला बोल, रात कन दुनों कोई हमर संग मिले बर आही। अरे हदरहीन, एक ठा लेग पीस ला कते बेला खाते रहिबे? मोटू, आज तो लेग पीस खा के मजा आ गे। त सुन ना सुगड़ी, दुनों सहेली रात में हमर से मिले बर आहू हई। छी रे, गाँव के मन देख लिही त। अच्छा, त फोकट के बोजे त गाँव वाला नहीं देखिस हे। अब नौटंकी करत हस? सीधा भाई बता, आबे कि नहीं? आहूँ रे भैंसा, सींग मत मार। ते अकेला नहीं, तोर संगवारी घलो लाबे। हव, ठीक हे। या, आगे सुगड़ी, बता, काय खबर हे? काय खबर बताऊं बहिनी, वो भैंसा मन तो आज रात के मिलबे केहे हे। मिलबे केहे हे? काय करही मिलके? त का मैं जानत हंव कि का करही तेला मिलके? जा ना रे, नहीं मिलन कहि दे। अरे रोगहा, कई बेर कहि रहे हंव, लेकिन वो नहीं मानिस। कहाथे फोकट के खाव तब तो नहीं होइस हे, अब मिले बर मना करत हव। ले ठीक हे, काही नहीं होही, मिल लेबो। मुक्ता भाई, रात हो गे, चल जाबो मिले बर। हाँ, त चलो। का चलो बे, तुमन जाओ ना, मैं का उखाने बर जाहूँ? वाह, अजीब बात करथस यार राजा, आदमी नहीं देखबे तेहा? हाँ, तुमन मस्ती मारहू अउ मैं आदमी देखहूँ, साला दलाल समझे हो का बे? अरे चल ना यार राजा, कभो काल हमला मिले के मौका मिले हे, अउ ते अइसने करत हस। ठीक हे बे भैंसा, मैं तोरे कारण जात हूँ, नहीं तो मैं जातेंव नहीं, चलो। राजा भाई, मैं कोनो टुरी सन अकेला मिले नहीं हूँ, मिलथे त अकेला में काय करथे? गोड़ ला चपकथे। साले हदरहा हो, नहीं जानहू बे, साले मिले बर लुक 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 करत हव, अउ काय करहूँ तेला पूछत हव। ठीक हे राजा भाई, ते आदमी देख, हमन आवत हन, ठीक हे? त जाओ ना बे, मोला काय पूछत हव? ए देख, ए सारा से एको झन सेटिंग नहीं होय त कैसे कल्लावत हे? अरे चल ना मुक्ता भाई, बातें करबो कि कहीं कामो करबो? हाँ चल। अरे मुक्ता भाई, ये मन तो पहिली लागे हदरहीन हे का? अरे भैंसा, आजकल सबके शौक चेराय रहिथे। त चल मुक्ता भाई, मौका में चौका मारथन। ठीक हे रे सुखड़ी, ते एती मिल, मैं ओती मिलत हूँ, ठीक हे? जा भाई मुक्ता, भौजी तो ओती चल दिस, ते एती जा, मैं ओती जात हूँ। अरे सारा, ये का होगे? अभी लाइन गोल होना रहिस हे। ले रे भैंसा, काही नहीं होय, टमरा टमरा चल देथन। अरे मुक्ता भाई, आदमी के ढिमरा के टमरा टमरा चल देबो। अबे अब समय बर्बाद मत कर, चल। हाय जानू, कैसे हस? अच्छा हंव। काय साग खा हस? लगथे भड़वा के याददाश्त कमजोर हे। जानू, शाम का तिही तो चिकन खवा हस। अबे मैं कब ये चिकन खवा दिया रे? खैर, मैं इती उती के बात का सोचत हंव, मैं अपन काम में लग जात हंव। हाय बेबी, आ जाना, गले लग जा। अरे तैं? रोगहा अंधरा, आँखी नहीं दिखत का? बस कर कुतिया, कतना मारबे? हे भगवान, ये कुतनी तो मोर मुंह लाल कर दिस। भाग रे भड़वा, ये मेर ला। अबे मोर तो हाल बेहाल होगे, वो मोटल्ला का करत होही? अरे यार साला, अंधियार में कहीं दिखत नहीं है, वो टुरी कहाँ है? अरे अंधियार में तो कहीं दिखत नहीं है, वो भड़वा कहाँ है? कोई बात नहीं, टमरा टमरा चल देत हूँ। अरे लगथे हाथ धरा गे। हे भगवान, ये रोगहा मोर हाथ धर लिस, मैं काय करंव? हे भगवान, ये मोर झींकत हे, कहीं चुम चाट सुना दिही। आ जानेमन, गले लग जा। हे भगवान, मैं कहाँ कहाँ फंस गया हूँ। अरे एकर हाथ कैसे रोठा रोठा लगथे? अरे रोगहा तैं, ये ददा कला धर परेंव। तोर मुंह मुतो रे भड़वा, मोला छूथस। मोला माफ कर दे बहिनी, मैं अंधियार में कहीं देखे नहीं हूँ वो। लेकिन वो भका भक मारे लेवत हस। बेर्रा भैंसा, तोला आदमी चिन्हावय रे। भाग ददा, नहीं ते टुरी मोर जान ले डरही। अरे सुखड़ी, वो भड़वा भैंसा ल देखेस का? वो मोटरा मैं नहीं देखेंव जी परही, ते वो सुखड़ा ल देखेस का? नहीं, का होगे? अरे वो सुखड़ा रोगहा मोर ऊपर चढ़े लेवय। अरे हाँ, सही कहे बहिनी, वो भैंसा मोर ऊपर चढ़े लेवय। अरे लगथे अंधियार में अलदी बल्दी होगे। त कैसे करबो रे सुखड़ी, ओमन ला अउ बलाबो का? अटार बहिनी, हमला डर लागत हे, चलो घर जाबो। ठीक कहत हस बहिनी, महूँ डर लागत हे, चल घर जाबो। अरे सुखड़ी, आज के बाद ऐसा नहीं करन बहिनी। हव जी परहीन, सही कहत हस बहिनी तेहा। अच्छा होइस कोई देखिस नहीं, लेना देना पड़ जातिस। सही के, अब सुबह हमन शरीफा कहिके बड़ई मारबो। अरे मुक्ता भाई, तोर सेटिंग तो मोला लपका दिस। त सारा तोर सेटिंग का मोला बचाए बे। सुखड़ी ये का होगे, लेकिन ओकर हाथ ह लोहा बरोबर लागिस बे। चल भाई, इहाँ भागथन। अबे कोखने जल्दी होगे रे। अबे तुमन ला कोन मार दिस रे? अरे का बताऊं भाई राजा, उहाँ गेन त साला लाइन गोल होगे। अबे त का होगे, अंधियार में टुरी जगह गधी ल धर रे का? अरे नहीं बे, एकर सेटिंग कर मैं चल दिया हूँ, मोर सेटिंग कर ये चल दिस साला ह। अबे त का होगे रे, वो सुखड़ी टुरी तो लता मार दिस रे। अबे सारा वो दिखस के सुखड़ी हे, मारे के बरोबर हाथ लोहा बरोबर लागे बे। अरे भैंसा, एकर सेटिंग तोर पूजा पाठ नहीं करिस रे? अरे मत पूछ राजा भाई, वो कुतनी बहुत मारिस मोला। अरे मुक्ता, ये टुरा तोर सेटिंग ला कुतिया कहाथे। कुतिया? दारोली हे कमीनी मन ह। त कैसे, अउ मिले बर जाहू? अरे नहीं यार, घर जाबो चलो। त अतेक जल्दी काहे बे, अभी 9 नहीं बजे हे। अबे सारा जल्दी जाबो तभे डॉक्टर ला पाबो। अबे भैंसा तोला का होय तेन ते डॉक्टर ला देखाबे। सारा बाहिर ठीक दिखत हे, अंदर बहुत चोट लगे हे। त चलो। अरे यार, मोला एक बात समझ नहीं आवत हे। का भाई? अबे हमन गे हन तभे लाइन गोल कार होइस? अबे मिही करे रहे हूँ। अबे सारा, हमन तोर का बिगाड़ेन बे, ते मोला लाइन गोल कर दियस। सारा हो, तुमन मजा करव अउ मैं चौकीदारी करंव। अरे भैंसा, देखे रे, मैं केहेंव ना, ये सारा देखमार हे कहिके। अबे छोड़ ना बे, छोटे मोटे बात तो होते रहिथे। मुक्ता भाई, मार सारा ला। अरे भाई, मोला छोड़ दे यार। सारा काम बिगाड़ू, तोला छोड़ देहूं? अब चल सारा, तहूं डॉक्टर करा।